संगवारी हो, अभी मैं पहुंच गए हूं हमर छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा जिला के अकलतरा विकासखंड के अंतर्गत आने ग्राम परसाही नाला। परसाही नाला बहुत सुंदर गांव है। अभी मैं पहुंच गए हूं परसाही नाला गांव के शिव मंदिर, जेमे हर साल महाशिवरात्रि के दिन भव्य मेला के आयोजन करे जाथे। त संगवारी हो, सुग्घर मोर संग बने रहो। आज मैं अपन परसाही नाला गांव घुमावत हूं। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेकर ले हमर अवइया सुग्घर सुग्घर गांव गांव के वीडियो के सूचना ह आप मन तक के पहुंच जाही। संगवारी हो, अब बाबू मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। आप मन देख सकत ह बाबू कइसे सुग्घर माटी ला खनत रहिस हे। पाँव परथों बाबू। अंदर भगवान खुश रखाय। सब बने बने बाबू? हाँ, बढ़िया हन सब। अब का बूता करत हस? ये दे माटी तो करत हन। हाँ, हाँ। आज घरे के बूता करत हूँ कहिथे। हाँ, घरे के बूता करत हन। अउ का बूता करत हस? अब वही खेत खार के बूता काम करथन। हाँ, त धान लुआ गे? नहीं, अभी धान नहीं होय अभी। का धान लगाए हस? वही सरना लगाए हन। सरना लगाए हस? हाँ। अधिया म धन खुद के? अउ अधिया, अउ ह घर के हे। हाँ, त बढ़िया धान हवय? हाँ, बढ़िया हे। त हो गे लुए के लइक? नहीं होय हे अभी लुए के लइक। अई महीना भर में हो जाही? हाँ, हो जाही महीना। हाँ। हाँ। अउ भात खाए बाबू? हाँ, खा डारे हन। का साग खाए? वही कोचई हे। हाँ, अम्मट हो धन मसलहा हे? मसलहा हे। मसलहा हे कहिथे। हाँ। अब कहाँ बाजार जात हव साग भाजी लेहे दे बर? अकलतरे बाजार हे। त के कोस हे अकलतरे मेर ले? अब वो 4-5 किलोमीटर हे। ज्यादा दूरिहा नहीं हे कहिथे। हाँ। पाँव परथों दाई। आनंद रह, खुशी रह। सब बने बने दाई? हाँ, बने बने। का बूता करत हस? ये तो माटी। हाँ, त माटी खन कोती पाटत हस? हाँ। का माटी हे? ए मटासी। अउ का साग खाए हस? हाँ, घर कोचई। कोचई साग? हाँ। हाँ, अउ लइका मन के झन तोर? चार झन। का का नाम हे भाई मन के? एक झन के हेम कुमार, एक झन के अरविंद, हाँ। एक झन के बृहस्पति, राजेश्वरी। हाँ। हाँ। अब पढ़त हे धन बिहाव कर डरे हस? दू झन के कर डारे हन नोनी मन। कोन कोन गांव के हे नोनी मन ह? शीश बुरबुर। हाँ। अउ गुड्डू मन का बूता करथे? ए, ओ दे घूमत हे। घूमत हे कहिथे। हाँ। अउ तैं माटी खा पाटत हूँ कहिथे। मैं माटी पाटत। हाँ। अउ चाउर मिलथे? हाँ। राशन कार्ड म? हाँ। के किलो मिलथे? 35 किलो। 35 किलो। अउ शक्कर, नून? मिलथे। मिलथे कहिथे। हाँ। आंगनबाड़ी केंद्र क्रमांक 3 अइसे लिखाय संगवारी हो, आप मन देख सकत ह, बहुत बड़े मेर आंगन घलो हे, मतलब मैदान घलो हे, बढ़िया मेन रोड ले लगे हुए हे। मैदान ह मेन रोड ले लगे संगवारी हो, आप मन देख सकत ह, बहुत सुंदर चौरा के निर्माण घलो करे गए हे। यही चबूतरा म बहुत कन शील्ड घलो टंगाए हे। परसाही नाला गांव म बहुत झन संगवारी भाई मन कबड्डी खेले जाथे। त कबड्डी खेले के पहिली ए मेर आके प्रणाम करथे। सुफल बैगा बाबा जी के चबूतरा आय। सुफल बैगा ल बढ़िया प्रणाम करके जाथे, ओती ले आथे त जइसे शील्ड जीत के आथे त एही में सुंदर शील्ड ल टांग देथे, मतलब सुफल बाबा जी के चरण म अर्पित कर देथे शील्ड ल। मन देख सकत ह संगवारी भाई, कतका कन एमे शील्ड ह टंगा हे। सुग्घर परसाही नाला गांव हमर छत्तीसगढ़ राज्य के जांजगीर चांपा जिला के अकलतरा विकासखंड के अंतर्गत आथे। जगह के बारे म अउ जानकारी प्राप्त करे थन भैया, मन थोकन गोठ बात ला कर लेथन। राम राम भैया। राम राम भैया, राम राम। सब बने बने? बने बने भैया। का साग खाए हस? मैं आज दार आलू खाए हवं। दार आलू खाए हस? हाँ। अउ का नाम हे आप मन के? द्वारिका प्रसाद नायक। अउ लइकन के झन हे? लइका मोर चार झी बाबू हे, तीन झी नोनी हे। हाँ। अउ जइसे चौरा बने हे, ते का चीज के चौरा हे? ये ह सुफल बैगा के चौरा हे। हाँ। ये बैगा महाराज हे ना, हाँ। हमर गांव ला आके पूरा इहर माने, हाँ। ये करे हे, ठीक से बनाइस हे। हाँ। जेकर से हमर गांव के वृद्धि होइस हे। हाँ। लोग लइका मन के सचार बढ़िस हे। हाँ। अउ अंतिम म ना, हाँ। ये बैगा महाराज ह, हमन नहीं जानत हन बहुत, माने हमर बाप मन जानत हे। हाँ, बहुत पुराना कहिथे। बहुत पुराना हे। हाँ। ते बैगा महाराज अंतिम म कहे रहिस हे, हाँ। कि मैं खतम होइहौं ना, हाँ। त गांव के सिंह दरवाजा म मोला, हाँ। तुमन राखिहा। हाँ। तो ओकरे कहे के अनुसार से, हाँ। एला सिंह दरवाजा म देहे गए हे। हाँ। अउ कोई भी कार्यक्रम होथे गांव म, हाँ। बर बिहाव होथे, हाँ। त इहें ले माने एकर प्रणाम करके जाथे, शादी करे, हाँ। उहाँ ले आथे त फेर प्रणाम करके अपन घर म जाथे। घर जाथे कहिथे। जइसे कबड्डी वबड्डी म जाथे लइका मन, हाँ। तो ओहू मन पाँव पर के जाथे, हाँ। अउ विजय होके आथे, हाँ। त वही शील्ड ल इहाँ टांगे टांगे वही शील्ड ह उंकरे भैया। हाँ। हाँ, सब आशीर्वाद लेके जाथे, हाँ। अउ ओकरे कृपा से, हाँ। अउ जीत के आथे, त इहें सब ल वो शील्ड ल, हाँ। टांगथे अउ नरियर फोर के फेर अपन घर जाथे। हाँ, हाँ। राम भैया। राम राम भाई। सब बने बने? सब बढ़िया गा। का नाम हे आप मन के? सीताराम जगत। अउ का बूता करथस? कृषि काम करथन गा। हाँ, 12 महीना वही काम करथे। हाँ। अउ लइका मन के झन हे तोर? चार। का का नाम हे? एक सोनू। हाँ। चीनू। हाँ। संजना। हाँ। अंजना। ए जेन ए चौरा हे तेन मतलब का चीज के हे? ये सुफल बई के हे गा। सुफल बई के चौरा हे? हाँ, चौरा हे। एमे सब शील्ड काबर टांगे भैया मंदिर में? ये सब कबड्डी वाला हे, रामायण वाला हे, मन जीत के आथे त इहें रखथे। अच्छा, पहले जैसे रामायण में जाथे, कबड्डी में जाथे, तो पहले मतलब पाँव पर के जाथे के दे। हाँ। ओ दिन जैसे शील्ड धर के आथे, तही मेर भगवान ला अर्पण कर देथे। हाँ ना। हाँ। अलतरा रेलवे स्टेशन ले 4 से 5 किलोमीटर दूरिहा परसाही नाला गांव बसे। गांव में सबले ज्यादा आदिवासी परिवार ज्यादा निवास करथे। सुग्घर सीसी रोड बन गे संगवारी हो, आप मन देख सकत हो, बढ़िया परछी गुलाबी कलर में पोता हे। अब भैया मेर थोकन गोठ बात ला कर लेथन। का नाम हे भैया आप मन के? सुखराम सिंह सिदार। जय बूढ़ा देव भैया। जय बूढ़ा देव। सब बने बने? अउ सब बने बने भाई। हाँ, अब का काम करथस? मैं हा मास्टर हूँ। हाँ, त कहाँ के मास्टर, कौन गाँव के स्कूल में पढ़ाथस? शासकीय हाई स्कूल परसाही बाना म पढ़ाथों। हाँ। त लइका मन ल पढ़ाथस? हाँ जी। त ये आप मन के घर हे भैया? ये घर हे, मोर गृह गाँव हे गा। अउ ये बारी हे कि दे? ये बारी हे, मोरे बारी हे। अउ त का का सब्जी लगाएच भैया? एमा लाल भाजी हे, पालक भाजी हे, हाँ। मेथी हे, बर्रे हे, हाँ। भांटा हे, मिर्चा हे, हाँ। पताल हे, तिंवरा भाजी हे, चना भाजी हे। हाँ। बस अतके हे भाई। जैसे ये घर खाए बर कि बेचे बर हे? ये घर खाथन भाई, बेचन नहीं, मोर घर तो आदमीच नहीं हे तो कौन बेची? हाँ। हाँ। घर खाए बर कि दे? हाँ, हाँ, हाँ। हाँ, बढ़िया पानी के साधन हे। हाँ, पानी के साधन हे भाई, ये दे बोर लगे हे। हाँ। पार्ट टाइम में मैं मेहनत करथंव, संडे अउ सैटरडे के आधा टाइम। अब आज संडे त आज बढ़िया हाँ, हाँ, हाँ। बारी के देखभाल करत हे। बस, बस, बस। हाँ। बन होगे का भैया बारी म? हाँ भैया, बन होगे गा, वही ला उखानत हंव मैं, हाँ। हाँ। हाँ, ये दे। हाँ, हाँ। सेवा करबे तभे तो होथे कि दे। हाँ, हाँ, सेवा करहा तभे तो मिलही गा। हाँ, हाँ। सही बात हे। हाँ, हाँ। हाँ। ये का नार हे भैया? ए हा सेमी नार हे भाई। हाँ, त का सेमी हे? बौटराली सेमी कथे एला। बौटराली सेमी कथे? हाँ। आई फूलत हे का सेमी? हाँ, फूलत हे दे, जिया धरत हे। हाँ। हाँ। फूल गे हे कथे? फूल गे हे भाई। त एक आध महीना गेल आ जी सेमी ह? बस 15 महीना दिन म आइच जाही ह। खाए के लइक हो जाही कथे? हो जाही खाए के लइक। हाँ। हाँ, हाँ। गाँव म किसान परिवार जादा निवास करथे, बहुत झन संगवारी भाई मन अकलतरा घलो जाथे काम बूता करे बर। साही नाला गांव के संगवारी भाई बहिनी मन जइसे बाजार जाथे, कुछ बड़े-बड़े सामान खरीदे बर जाथे, त अकलतरा के बाजार जाथे, काहे कि अकलतरा गांव ले लकठा म हवय। गांव के नाव परसाही नाला कइसे परिस संगवारी हो, भैया मन थोकन एकर जानकारी प्राप्त कर लेथन। अब भैया मन गोठ बात ला कर लेथन। का नाम हे भैया? जगन्नाथ प्रसाद जगत। हाँ, जय बूढ़ा देव सगा। जय बूढ़ा देव, जय सब बने बने? हाँ, सब बने बने। हाँ, हाँ। का बूता करथस? हमन स्कूल जाथन जी। स्कूल जाथस? हाँ। लइका मन ल पढ़ाए बर? हाँ। हाँ। त के बजे जाथस स्कूल? मैं 7:30 बजे जाथंव। बिहनिया? बिहनिया। अउ के बजे आथस ओती ले? ओती 11:30 बजे छुट्टी हो जाथे। हाँ, ओकर बाद अउ कुछ बूता करथस कि? ओकर बाद का बूता करे, घरे में तो रहिथन जी। घरे में रहना कथे? रहना। हाँ। त जेन आप मन के गांव परसाही नाला, एकर नाव कइसे परिस जानथस का? हाँ। कइसे परिस हे? ये हमर पारसनाथ धाम परसाही नाला हे ना, हाँ। जो के शिवलिंग निकले हे, हाँ। ओकर चलते हमर गांव के नाम बनिस हे परसाही नाला। परसाही नाला। हाँ। हाँ। साही नाला गांव के ह सरकारी स्कूल आय संगवारी हो, आप मन देख सकत ह बहुत बड़े मैदान हे। गांव के लइका मन यही स्कूल में पढ़े बर आथे। ये प्राथमिक शाला परसाही नाला लिखा हे। संगवारी हो, अगर आप मन हमर चैनल म नवा होहू, त हमर चैनल सब्सक्राइब कर लूहू, जेखर ले हमर अवइया नवा नवा वीडियो के सूचना आप मन तक के पहुंच जही। साही नाला गांव म हर साल फागुन के महीना, मतलब फरवरी से लगभग मार्च के बीच में जेन फागुन के महीना पड़थे, तेरस के दिन, मतलब महाशिवरात्रि के दिन भव्य मेला के आयोजन घलो करे जाथे। एमा लाखों श्रद्धालु मन आथे भगवान शिव के दर्शन करे बर। सामुदायिक भवन आय संगवारी हो, जेन मेर मेला भराथे, जेन मेर शिव जी के मंदिर हे, उही आसपास में ये सामुदायिक भवन घलो हे। का नाम हे दाई आप मन के? तिलेश्वरी बाई देवांगन। अउ लइका मन के झन हे? पाँच झन नोनीच नोनी हे। अउ का बूता करथस? का बूता करथन, धंधा पानी टूट गे त नहीं करन कुछ। हाँ, त अभी कहाँ हे, अभी कहाँ जाथस? बनाथस कपड़ा। हाँ, कपड़ा बनात रहिस हे। हाँ। हाँ, त कामा कपड़ा बनात रहिस, मशीन म? वह मांगा म। हाँ, त अभी सोसाइटी आए हे? हाँ। कै किलो मिलथे चाउर ह? 35। 35 किलो मिलथे? हाँ। महीना में एक घा के दे। हाँ। अउ नून अउ शक्कर? हाँ, एक एक किलो देथे, 1 किलो, एक पाकिट नमक देथे। हाँ। अउ 1 किलो शक्कर। अब पहिली त माटी तेल देत रहिस, सब देथे धनी? अब 2 साल हो गे, नहीं देथे। नहीं देवा कि दे। त एमेर मेला भराथे? हाँ। का का देवता के मंदिर हे? शिव मंदिर हे, कृष्ण भगवान के मंदिर हे, महादेव के हे। हाँ। अउ गायत्री मंदिर हे, संतोषी मंदिर हे। हाँ। अउ बजरंग बली के हे। अउ त कोन महीना में भराथे मेला ह? महाशिवरात्रि। महाशिवरात्रि में भराथे मेला? हाँ। के दिन के? एक दिन के। एक दिन के। अति भीड़ रहत होही कस के। हाँ। हाँ। संगवारी हो, अब चलथन भगवान सदाशिव के दर्शन करे बर। आप मन देख सकत ह, मंदिर के ठीक पहले प्रवेश द्वार के तीर में बढ़िया हैंडपंप घलो हे, मतलब टेढ़ा नल घलो हे। मंदिर के प्रवेश द्वार हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, बढ़िया सुंदर गेट घलो लगे हे। संगवारी हो, एमेर कतका सुघ्घर नरवा घलो हे, नाला हे मतलब, अउ बहुत सुंदर शिव जी के मंदिर घलो हे। अही मंदिर, अही नाला के सेती ए गांव के नाम परसाही नाला धरा हे सियान मन, अइसे ओ भैया ह बताइस हे। साल महाशिवरात्रि के दिन एमेर भव्य मेला के आयोजन घलो करे जाथे संगवारी हो। आप मन देख सकत ह, बहुत बड़े मैदान घलो हे, चारों मुड़ा मंदिर घलो हे। त हरीश, कइसे लगत हे? बढ़िया लगत हे, मंदिर में तो बढ़िया से लगथे। मंदिर बढ़िया लगथे ना? हाँ। परसाही नाला के मंदिर आए हन, बढ़िया। हाँ, भगवान भोलेनाथ के दर्शन। महादेव के दर्शन करे बर। हाँ। सुघ्घर मंदिर दिखत हे संगवारी हो, आप मन देख सकत ह कतका सुंदर टाइल्स लगे हे, बहुत बड़े घंटी एमेर घलो लगे हे। भगवान सदाशिव के मंदिर हे संगवारी हो, आप मन देख सकत ह मंदिर के ठीक बाहिर में बहुत सुंदर नंदी महाराज के प्रतिमा के स्थापना घलो करे गए हे। संगवारी हो, अब भगवान शिव के दर्शन करे मंदिर में प्रवेश करथन। आप मन देख सकत ह कतका सुंदर घंटी घलो तीन ठा के मेर लगे हे। मंदिर के गर्भगृह में भगवान महादेव विराजमान हे संगवारी हो, आप मन देख सकत ह। हर हर महादेव, भगवान शिव शंकर, हर हर महादेव। मंदिर के बारे में कुछ अउ जानकारी प्राप्त कर लेथन, काका में सुघ्घर गोठ बात ला कर लेथन, काका ह बताही मंदिर के इतिहास। हर हर महादेव काका। हर हर महादेव। सब बने बने? बने बने गा। का नाम हे तोर? देवेंद्र कुमार। हाँ, अउ का बूता करथस? बस खेती किसानी हे, तो मंदिर के सेवा। मंदिर के सेवा महादेव के किथे? हाँ। त ये मंदिर कतेक पुराना हे? ये बहुत पुराना हे गा। कम से कम 100 साल से ऊपर होत होही। 100 साल के ऊपर होगे किथे? हाँ। त मेला भराथे एमेर? मेला भराथे। कोन महीना में भराथे? फागुन के तेरस पहली पाख। फागुन के तेरस मतलब महाशिवरात्रि में भराथे। महाशिवरात्रि। के दिन के मेला भराथे? बस एक दिन के भराथे। हाँ, अउ का का देवता हे एमेर अउ? ये करा, ये जो हर हर महादेव हवय। हाँ। है, बजरंग बली हे। हाँ। अउ संतोषी माता हे। हाँ। अउ बहुत गायत्री माता हे। हाँ। हाँ, हाँ। राम भगवान हे। हाँ। राधा कृष्ण के मंदिर हे। हाँ। अउ एक ठो राम भगवान हे। हाँ। और वो उनकर कबीरदास के। हाँ। हाँ। हाँ, हाँ। सुघ्घर फरी पानी भराए संगवारी हो, नाला म आप मन देख सकत ह, सुंदर फूल ह फूले, सुंदर परछी घलो मेर बने हे। श्रद्धालु भाई मन आथे, तही में नहाए धोए के बाद भगवान शिव के दर्शन करथे। संगवारी हो, आप मन कोन कोन गांव ले हमर यूट्यूब चैनल में परसाही नाला गांव के वीडियो ला देखत ह, कमेंट बॉक्स में लिख के जरूर भेजव। कइसे लगिस वीडियो, तेनो ला खचित बताहू। देख सकत ह संगवारी भाई हो, कतेकन त्रिशूल हे मेर रखा, त्रिशूल हे, बड़े बड़े चिमटा घलो हे। ए सिद्धनाथ बाबा बम बम लिखाए संगवारी हो, आप मन पढ़ सकत ह। ए सिद्ध बाबा के मंदिर आय, भगवान शिव जी के मंदिर के तीर म अहू मंदिर हवय। संगवारी भाई मन आथे, श्रद्धालु भाई मन आथे, त मनोकामना पूरा होए के बाद आप मन देख सकत ह, कइसे सुंदर त्रिशूल अउ चिमटा घलो रखे हे। संगवारी हो, कका मेर थोकन अउ गोठ बात ला कर लेथन, एखरो बारे में कुछ जानकारी प्राप्त कर लेथन। हाँ काका। हाँ। ए त्रिशूल का चीज के, त्रिशूल चिमटा ह? ए, सिद्ध बाबा के। सिद्ध बाबा के? हाँ। जेन भक्त मन आथे, तेन मन चढ़ाथे का? हाँ, चढ़ा देथे। हाँ, हाँ। जी के मंदिर ले थोड़कन के दूरिहा में बढ़िया मैदान के तीर में एक ठिन अउ मंदिर हे संगवारी हो, आप मन देख सकत ह, कतका सुघ्घर दिखत हे मेर। मंदिर परिसर भगवान शिव जी के बढ़िया बहुत सुंदर प्रतिमा के स्थापना करे अउ बहुत कन देवी देवता के प्रतिमा के स्थापना घलो करे गए हे, बढ़िया शेर घलो बने हे। हनुमान जी के भव्य मूर्ति के स्थापना घलो करे गए संगवारी हो, आप मन देख सकत ह। जय बजरंग बली, हर हर महादेव। तो रहिस संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ राज्य के जांजगीर चांपा जिला के अकलतरा विकासखंड के अंतर्गत आने ग्राम पंचायत परसाही नाला। कइसे लगिस कमेंट करके बताहू। अब अवइया नवा बेरा म नवा जगह म फिर मिलबो संगवारी हो, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़, खुश रहो, मस्त रहो, हमर वीडियो सुग्घर देखत रहो।